सैदन के रोवण वारो हुसैन ज़ीनता इएं लथो आ जीअं नमाज़ी सजदे में वेंदो आ। ज़ीनता लहण महिल फरमाइनि था मुंहिंजूं भेणूं मूं ग़रीब जो आख़िरी सलाम लही वेठो आ अकबर जो बाबो। या फरमाइनि था हल मिलना सरिया सुरना आहे कोई जेको मूं ग़रीब जी मदद करे, आहे कोई जेको मुझे भेणुनि जा पर्दा बचाए।